शाह साईं फरमाए थो, वाझाए वतन खे सारे ॾियां साह, बुत मुंहिंजो बंद में कई दम करे जाओ, पर ॾिहाणीअ खे पिरीअ रे धारम धरे जाओ, थधी वसाइजांइ थरनि जी मिटीअ मुईअ मथां, पोयों थियमि पसाओ त पिणु निजांइ मड़ मलीर में। शाह साईं फरमाए थो, खणी नेण खुमार मां जान कयूं नाज़ो नज़र, सूरज शाखूं झुकियूं को माणो कमर, तारा कतियूं ताइब थिया दहकंदे दिलबर, झको थियो जोहर जानिब जे जमाल सी।